जुड़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाय चराए बर बिदा उही करे, अउ गाय चराए के वापस आय, त संझा यमुना तट में फेर ओकर दर्शन करे। सुबह शाम ग्वालिन मन सब वो यमुना तट में डटे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा सब ला दर्शन दे भगवान, लेकिन राधा ल नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ कन्हैया वापस आय, जतका जुवार गैया चरा के वापस आय, त ओ टाइम ल जानत हे, गोधूली बेरा। गरवा बोलथे तेला गोधूली कथे। कइसे? पहिली कार्ड मन में घलोक छपाय, टिकान वाला में, गोधूली बेरा में टिकावन होगा कहि। हे नी, अब तो वहाँ आधा रात के होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गोधूली बेरा, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहाँ ल हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार मन। अंधियार काला कथे? गोधूली बेरा होथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। हाथ धरे मइनसे नी दिखे, वो भादो म आथे, अउ कते दिन? तीजा के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन घिटकी अंधियारी रथे दादा, कइसे? अउ करू भात खाय ल जाथे, ओकर बाद उपास रथे, ओकर बाद फरहर करे ल जाथे। बेटी माई मन, "अच्छा नहीं, फरहर करे ला," अउ झिल्ली धर ले कथे। त ते फरहर करबे, वो झिल्ली का करही कथंव। असली फरहर ला तू झिल्ली करत, गांव भर के रोटी ल काला खाय सकबे, झिल्ली में बोझ। हाँ, चुपे रहा दादा, वहीं हल्ला मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अंधियार मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार, चार भाई अंधियार, चार पहर दिन अउ चार पहर रात, अउ दोनों मिलाबे तब अष्ट पहर होथे। पहिली के सियानिन मन गोठियाय, कोनो सगा आ जाय तेला, चार पहर रात ला रुक जा न बेटा, तहन जाबे नहीं गा। हे नी? चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों मिलाबे तब अष्ट पहर होथे। अष्ट पहर निरखत रहूं गुरु चरणन की ओर। अष्ट पहर भगवान के भजन करते रहूं, कहिके संत मन के भाव रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चार पहर दिन अउ चार पहर रात, हव। अउ पहर ला बनाय हे कोन? भगवान शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मैं चार पहर में अभी जड़कल्ला म ना, वो कोलिहा हा, हव, चिल्लाथे। एक ठन घटना होगे ती दिन ले, हे नी? हव, बघवा, सपना सपना आइस गा, जंगल के राजा बघवा, सपना सपना आथे वो। अउ सुते हे, अउ सुते रहा त वो सपना सपना आत रहा हे, बघवा का, मैं हाथी ल खात हंव कहिके। वो सपना सपना हे, बघवा हे भाई, जंगल के राजा हे, वो जेला पाही तेला खा दिही, ओकर का हे? सिंह वो हे। अउ सपना सपना आथे, त रोज हाथी हे, राजा घर के हाथी, हाँ, रोज जंगल में चारा चरे बर आय, डारा पतेना खाय बर। अउ हाथी आय, तेला एक झन कोलिहा छेड़े, सियार वो, कोलिहा, हे नी? मोगली देखथो नी, टबाकी। अब समझ जाना वो का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो हा हाथी चरे ल आय नी, तेला वो कोलिहा, हाँ, ओला ललकारे गा रे, राजा के हाथी होके इहाँ जंगल में खाय ल आथस, राजा तोर पेट ल भरे नी सके, कइसे? अइसे कहाय गा, चल पाँव पर मोर, हमर जंगल के खाबे तेकर सेती। हाथी कथे, तोर कोलिहा के पाँव परहूँ रे, एक घांव खूंदहूं तोर पोटा पानी भसक जाय, अउ दौड़े ल धरे तहन कोलिहा भाग जाय गा, हे नी? रोज उही गति। त एक दिन वो हाथी ल कहे ल लग गे, अरे हाथी, मोर प्रणाम कर, अइसे किहिस गा। हाथी कथे, रोज के एकर बूता हे, ले भइया मैं तोर सरन में हूं, कहि दिस हाथी। कतक लागही ओकर सन? अब मान गे ते देवता हे, नी मानही ते पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोलिहा कहे ल लग गे हाथी ला, हाँ, मोर सरन में हस ना, प्रणाम कर। हमर जंगल के ल खाथस कहात। हाथी कथे, ले भइया, तोरे सरन में हूं। त कोलिहा के पावर बढ़ गे। हाँ, जा जंगल में डारा खा। अब कोई प्रकार के संकट आही त मोला बलाबे कहात हाथी ला। वो कोलिहा पाँव पर दिस तेकर सेती। हाँ, हाथी पाँव पर दिस कोलिहा ल नहीं ते वो टबाकी के पावर बढ़ गे। वो का कहाथे, कोई भी इहाँ संकट आही जंगल में, त मोला पुकारबे, मैं तोला बचाहूं। हाथी हाँसे गा, हई अतका बड़ हाथी ल संकट आही रे, अउ संकट आही त मैं तोला पुकारहूं, ते का करबे कहात। ले भइया, ले पुकारहूं कहि दिस वो, शरणागति होगे हाथी। देख, सरल भाव, हे नी, दुनिया में बन के रहो त सरल बन के रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी सरल होगे, ले रे भइया, तिही बड़े अस जी, हाँ, अउ कोई भी संकट आही त बला लूहूं, ले, ठीक। अब आगे पहुंचिस गा, त बघवा सपना सपना आहे ददा, कइसे हाथी ल खात हों कहिके। ओतकी जुवार बघवा उठ गे, उठिस ते आगू म हाथी ल देखिस, कथे, "बा, सपना सत्य हे, हे नी? हाथी ल खात हों कहे, मोर आगू म हाथी आ गे।" "अरे हाथी," कथे, "काय महाराज, अब डारा वारा ल काला खाबे? तोला त मैं खाहूं," किहिस। "अब तो तोला मैं खाहूं, काला डारा ल खाबे ते।" अइसे किहिस तब तो हाथी कथे, "कइसे गोठियाथस महाराज? ते जंगल के राजा, अउ प्रजा ल खाबे तब कहाँ के राजा बने ते?" "नहीं भई, मैं सपना सपनाए हों, अउ सपना में हाथी ल खात हों केहेंव, मैं तोला खाहूं।" हाथी घबरा गे, "हे भगवान, ए मोला खा दिही।" बघवा नख वख ल टेंके शुरू कर दिस गा। हाथी ल खाना हे कहिके। वो नख भोथरा गे रहय बिचारा के, अइसे पथरा म टेंथे ओहा, खाना हे एला कहि। हाथी पीछे घुचा घुची, कोन ला बलांव, ये तो मोला खा दिही कहि, त फट ले कोलिहा के याद आइस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोलिहा ल पुकारे लग गे हाथी। तब, अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल, कोलिहा आजा भैया, कोलिहा आजा भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहाही तेला नहीं जाने वो हा। उसने मोला, हाँ, अभी मुंदत हे वो, समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसने करे। हाँ, ये दारी अउ करबे त फेर बताहूँ मैं, बतात। है नहीं, सब ला ताली बजाना हे दादा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। ओ, बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोलिहा ल पुकारे लग गे, भैया, मोर प्राण ल बचा ले, आज बघवा मोला खाहूं कहाथे। ओ कोलिहा दौड़िस गा, हुआ, हुआ, क्या हुआ कथे वो कोलिहा। अइस गा, का बात बता? मैं तोर शरण में केहे हंव महाराज। अब देख ले, बघवा मोला खाहूं कथे किहिस नी, कोन हे खाहूं कथे ते ह? बघवा। कोलिहा आघू म आगे। का होगे महाराज किहिस गा? बघवा कथे, रे कोलिहा, मैं सपना सपनाय हंव, ए हाथी ल मैं खात हंव कहिके। अइसे किहिस त तो कोलिहा कथे, अइ नी, देख महाराज, तोला हमन राजा बना दे हन, त जेला पाबे तेला खा देबे जी। कइसे? हइ नी, मैं जंगल के महूं सदस्य हंव। अब मोर आघू म ते खा देबे, एकर फैसला होना चाहिए। त तिही कर फैसला, सपना सत्य होता है कि झूठ होथे। कोलिहा ह टप ले चट्टान में चघ गे। मोला सियान बनात हो का? कथे, हव भगवान, अइ नी, कहे लग गे, सपना सत्य होता है, झूठा होता है, अइसे के फैसला ल हमन कहत हन। बघवा कथे, सपना सत्य होता है। हाथी कथे, देख ना भैया, मोला खा दिही। हइ नी? त ते जंगल के राजा, अब ये सबले बड़े हाथी, बड़े जानवर हे, त मोला का बनाहूं, त मैं कइसे फैसला करहूं? बघवा कथे, ले तोला आज ले वार्ड पंच बना देथों किहिस वा। अब वार्ड पंच बना दिस तहन कोलिहा ह टिप डोंगरी म चघ गे गा। हइ नी, पथरा म चघ गे, हाँ, ले अब बोलो का समस्या हे? हाँ, ओई मन मुलजिम बन गे हे ना दोनों झन, ये सियान बन गे कोलिहा। हाँ, भले अभी राजा रहे त रहे, अभी ते मुलजिम हस ही, अब का बात हे तेल पेश कर। बघवा कथे, देख न महाराज, मैं सपना सपनाय हों, हाथी ल खात हों कहिके, अउ हाथी मोर आघू म आगे बिहनिया ल, तब एला मैं खाहूं। कहे लग गे, हाँ, तोर का बात हे रे हाथी? कथे, देख महाराज, जेला पाही तेला खा दिही, सपना सत्य थोरे होही भई। अइसे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सपना सत्य होता है, झूठा होता है, बता। कोलिहा के दिमाग नी पुरिस गा। ओ, अइसे करत हे कोलिहा हा, गुनत हे। कई झन सियान मन अच्छा गंभीर समस्या रथे नी, तहन थोथना ल धर के एती तेती अइसे करथे, कइसे करन कहे। समस्या हे त, अउ समस्या हे कहि कोलिहा गुनिस, आहा, सपना सत्य होता है कहूँ ते हाथी ल खा दिही, हाथी ल खाही ते मोर शरण में हे, हइ नी? हाँ, गड़बड़ हो जाही। तब ये फैसला इहाँ नी टूटे, त कइसे? हाई कोर्ट जाना पड़ही किहिस वा। हाँ, हाई कोर्ट जान दे केस ला। त कोन जाही? तुमन जाव। हाथी कथे, "नी बबा, मोर संग ते चल।" काबर? ये एकर का ठिकाना हे, आधा बीच में झड़का दिही बघवा। त मोर संग चल ते ह, उहाँ फैसला ल ते करवाबे। अइसे किहिस गा, कोलिहा सुत दिस, मोला मलेरिया हे भैया, मैं नहीं जा सकत। हइ नी, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, अइसे कहात, मोला मलेरिया हो गे हे, मैं नहीं जा सकूं, ओतका दूर कहाँ रेंगे सकूं जी? उहाँ डोंगरी म, टीप डोंगरी म मंदिर हे ते ह। हइ नी, कइसनो करके चल न दादा, अइसे किहिस नी, त मैं रेंगे नी सकों। बघवा कथे, त रेंगे नी सकत, त ते नी जात, चल रे हाथी, हमन जाबो। हाथी ल विश्वास नी होय बघवा ऊपर। ये जाते जात झड़ दिही ददा।" त कोलिहा ल पाँव परे, "चल न महाराज, मोर संग में, तोला मैं बइठार के लेगहूँ गा, मोर पीठ में सकबे नहीं बइठे ल।" "हाँ, उसने हो जही, जम जही भई," किहिस गा। आघू म बघवा रेंगत हे, पाछू म हाथी, अउ पीठ में कोलिहा चघ गे। अउ कोलिहा बइठ गे गा। अब बइठिस त सब जंगल के जानवर मन देखत हे। आघू म जंगल के राजा, पाछू में, है नी, बइठे हे कोन? हाथी। अउ हाथी के पीठ में बइठे हे कोलिहा, अउ कोलिहा बइठे रहा तेल जे पाए तेल बघवा ल थोरे पाँव परे गा, न हाथी ल पानी परे। वो हाथी के पीठ में बइठे तेला जोहार बबा कहय गा। हव, सब जंगल के मन कथे, आघू म राजा रेंगत हे, है नी? हव, अउ पाछू म हाथी, अउ हाथी के पीठ में कोलिहा, ते ये विधायक में खड़े होय हे यार, अइसे कहत हे वो। सब पाँव परे, जे राजा केनवासिंग करत हे, ते जीतबे करही। हव, सब बघवा ल पाँव नी परे, न हाथी ल पाँव नी परे, वो कोलिहा ल पाँव परत हे। प्रणाम, जोहार, कोई भी समस्या हो, आवेदन देना। तोर आवास पास कर दूहूँ, कहत हे वो कोलिहा। कोलिहा के पावर बढ़ गे हे ददा, बड़े सन में रबे तोरो पावर बढ़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, अउ जइसे गिस हे मंदिर ला देखा दिस शंकर जी के गा, डोंगरी ऊपर। कोलिहा ल, हाँ, कहे लग गे, कोलिहा, हाथी अउ बघवा ल, हाँ, ए हाई कोर्ट हे, इहाँ चिल्लाव, वो निकलही, फैसला करही। पच ले कुदिस अउ भतकम सुत दिस। हाथी चिल्लात हे, बघवा चिल्लात हे। हव, शिव जी निकलिस गा, डमरू त्रिशूल धर के। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप जी डमरू बोले। हाय भोले, डम डम आप जी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप जी डमरू बोले। हाय भोले, डम डम आप जी डमरू बोले। हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे ददा। से शिव जी खड़े हो गे, हाथी अउ बघवा ल देखिस तब कहे लगे, "अरे जंगल के राजा, है नी, शेर आय हे, हाथी आय हे, का समस्या हे?" कहे लगे, "महाराज, सपना सत्य होता है, झूठ होता है, बताओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी पिए रहे गम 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 गांजा के नशा चढ़े हे माथा में। बघवा कहत हे, "सपना सत्य होता है कि झूठ होता है महाराज?" शिव जी कहे लगे, "बेटा, सपना सत्य होता है," कहि दिस गा। अउ सपना सत्य होता है किहिस नी, बघवा के पावर बढ़ गे। "अरे फोकट अतका जुवार ले देखत हों एला।" अइसे कहिके टेन लग गे, ओतके जुवार हाथी कथे, "मालिक, तहू ह वो दुश्मन के पक्ष म बात ला रख दे, आज मोर प्राण नी बांचे। शंकर जी सत्य होता है कहि दिस, ते मोला कोन बचाही?" कहिके रोवत हे। ओतकी जुवार, हाँ, कोलिहा ल पुकारिस, हाँ, "आ न रे भइया, ते गवाही बने हस ते, कते डहर चल दे?" ओतकी जुवार उठ के रटपटात आँखी रमजतइस गा कोलिहा। "हुआ, हुआ, क्या हुआ?" कथे, "तोरे सेती दोकहा डहर गड़बड़ होत हे।" कइसे? वो तो शिव जी सपना सत्य होता है कहि दिस। कइसे किहिस हे? अइसे कहत कोलिहा, "सपना सत्य होता है," अइसे कहे। कोन किहिस? शंकर जी। तब तो रहा रहा, खाय बर खाबे। शंकर जी कहि दे हे सपना सत्य होय कहिके बघवा, लेकिन रुक जा एक कनी, मोला अउ पूछन दे, मैं गवाही बन के आय हों जी। हव, कोलिहा चल दिस गा शिव जी करा, "प्रणाम महाराज।" अइसे कथे, "खुश रहा।" "तहू आयस रे कोलिहा?" कथे, "हव महाराज, इंकर गवाही बन के आय हों।" है नी? कहे लग गे, "सपना सत्य होता है महाराज?" कथे, शिव जी आंखी मूंदे हे, है नी? कहे लग गे, "हव बेटा, सपना सत्य होता है।" "त सपना सत्य होथे ना?" "हाँ।" "त हमू सपना सपना है ना एक ठन," किहिस गा। "का सपना?" "सपना सत्य होता है कहत हस का?" कथे, "हव।" "त हमू सपना सपना है।" "का सपना सपना है रे कोलिहा?" अइसे किहिस नी, तब तो वो कोलिहा कहि दिस गा उटपुटांग, "हव, महू सपना सपना है महाराज।" "कइसे?" "पार्वती सन मोर भांवर परत हे कहिके सपना है," किहिस गा। शिव जी के गांजा के नशा उतर गे। "हाँ, सपना झूठ होता है," किहिस गा। "सपना झूठ होता है, सत्य नहीं होता है," अइसे कहि दिस गा। हव, बघवा अइसे टेंवत रहय ते खतम। "या, ये का होगे?" "नहीं, नहीं, सपना सत्य नहीं होता है, झूठ होता है," अइसे किहिस गा। का करे, बघवा सुसवाय चल दिस। हाथी करे, "अच्छा करे ददा, बचा दे ते," अइसे किहिस। कोलिहा के पावर बढ़ गे, "एड़े गे रे समंथा समले।" कइसे? वो बनत रही ते काम ल बिगाड़ देबो, बिगड़त रही तेल बना देबो। सुने जी, हाथी, "चल पांव पर," किहिस गा। हाथी धोकर के पांव परिस ददा, "ले जा अब, डारा पाना खाबे, अउ कोई भी संकट परही त मोला बलाबे," कहत हे। कोलिहा के पावर बढ़ गे। ये डहर शिव जी के दिमाग गरम हे, दोकहा, तोरे सन पार्वती के भांवर परही रे। अब बघवा चल दिस, हाथी चल दिस, ये बइठे हे साव बन के, बने केहेंव कहिके। एती शिव जी के दिमाग गरम हो गे, उठाइस त्रिशूल, कहे लगे, "दोकहा, तोरे सन में पार्वती के भांवर परही।" गजब भगई भागिस ददा कोलिहा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। भागे लगे कोलिहा, कोलिहा गिस त बड़े जान नदी रहय अउ नदी के तीर में यमला अर्जुन के पेड़। हाँ, यमला अर्जुन पेड़ काला कथे? कउहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत में वर्णन हे, अर्जुन पेड़ कथे ओला। वो कउहा के जरी धोवाय रहय, त जरी में खुसर गे हे गा, भोंड़का रहय तेमे। टाप ले शिव जी ओकर गोड़ ल धर डारिस, अउ गोड़ ल धरिस तेला कोलिहा अतका होशियार, शिव जी ल कथे, "वाह।" शिव जी गोड़ ल धरे हों कथे, वो तो कउहा जरी ल धरे हे कहि दिस। हाँ, शिव जी कथे, "अरे गलत ल धर डारे हों," कहिके गोड़ ल छोड़ दिस, अउ कउहा जरी ल धर डारिस। भसरंग ले निकलिस कोलिहा, भाग गे। शिव जी कथे, "कते दिन नी पकड़ाबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैन के डोकरी बना दिस शिव जी, माया से मैन के डोकरी, ओमे जेला छीबे ते चिपक जथे चुंबक बरोबर। अब बड़े जान भक्का लाडू धरा दिस ददा हब्बड़, हे नी? अइस कोलिहा कथे, "दे न डोकरी लड्डू," कहाथे। "नी देंव ते ह," कहिके अइसे धरे ल धरिस गा, चटक गे। अउ चटकिस ते कहाँ छूटिस, ओतकी जुवार शिव जी पहुंचिस। कइसे? सपना सत्य होता है रे? नहीं गा, उसने कहि पारे हूँ कहाथे। वो तो उठाय हे त्रिशूल, हाँ, पीछू डहर ले बरसइस ददा, हुआ, हुआ कथे, "जा मोर सराप हे आज ले।" कइसे? चार पहर रात होथे अउ चार पहर रात में ते पहरा देबे, एक पहर में नरियाबे, हुआ हुआ कहि, अउ एक कोलिहा हुआ ते सब कोलिहा हुआ, अउ जे दूसरा नी चिल्लाही नी, पहरा नी दिही नी, वो कोलिहा मरिच जही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले होशियार मन पहरा देथे चार पहर रात के। हाँ, एक पहर बीतही तहन हुआ हुआ कही तो सब कोलिहा चिल्लाई। हमर डहर हावे तब जानथन, अब एती कहाँ कोलिहा, कौलाझर में कते कर कोलिहा रही। जंगल राज के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक कोलिहा हुआ त सब कोलिहा हुआ, अउ जे नी बोलिस त वो नी बाँचे, मरिच जथे, अतका बड़ सराप, हे नी? तो सपना कते सत्य होथे, जे भगवान के निमित्त देखे जा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे सदुपयोग बर देखे जा सके, काकरो हित हो जाए, ये सपना सत्य हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, सपना बरोबर राधा देखत हे, लेकिन भगवान के दर्शन नी होथे। तब गा कई दिन बीत गे, राधा खाना पीना ल त्याग दे हे, "मालिक, मोर से का गलती हो गे, ते मोला दर्शन नी दे, न सुबह दिखे, न शाम के दिखे।" काबर? ओला तो अहंकार के पीकी फूटे रहिस हे, "मैं अब्बड़ सुंदर हूँ, भगवान मोला अब्बड़ प्रेम करथे, मोर बिना भगवान रहय नहीं।" कइसे? जीव अहंकार करही, परमात्मा कहीं बिगड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा रोने, हाँ, रोवत हे, आंख से आंसू बरसत हे, खाना पीना त्याग दिस, सखी मन सन आना जाना बंद कर दिस। रोत हे, "कन्हैया, तोर बिना मोर प्राण निकल जही।" कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। गाय लागही दाई ददा। राधा याद से पुकारत हे, हमन सब भगवान के सखी अउ सखा। कइसे? ओकर याचना करबो तो पुण्य प्राप्ति होथे। सब ल भजन करना हे जोरदार। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया ल याद करत हे राधा, सुंदर हों कहत रहिस ते कुरूप होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बिना कोनो सुंदर हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न खाना, न पीना, न भगवान के दर्शन नइ हे। आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, खाना न पीना ते हे बने रही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान ह त्याग दिही, वो आदमी बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे मृत्यु हो जाथे ते आदमी बने दिखथे? कइसे? परमात्मा हमर ददा हे, ओकर बेटा के नाम आत्मा राम हे भीतरी में। अब आत्मा ह निकल जाही नी, तब ये जीव के, ये शरीर के कोई कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे आत्मा के निवास हे, भगवान के बेटा हे आत्मा, ओकर ददा के नाम परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम, है नी, एकर नाम आत्मा राम, ददा के नाम परमात्मा राम, है नी? हाँ, अब इहाँ ले आत्मा निकल गे, त समझ जाओ, वो शरीर के ठिकाना नहीं। हाँ, 1 घंटा में बदबू मारे के शुरू हो जाथे, अउ सेंट वेंट छीतो गा, त लेगबो कथे। ये शरीर कतका अब्बड़ सुंदर हे कहाथन हमन, ओ सेंटेड साबुन मनमाने लगा के नहाथन। एक घांव नी सके, टूरा मन तीन चार घांव चुपरथे, है नी? सेंटेड तेल, हाँ, सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छीतही अउ देखबे बस सौना। कइसे? ये शरीर बने हे कथस ते नहीं हे। हाँ, ते बरस झन कर, तोर आघू म नी बइठे आदमी। दुखही बरस वरस नी करतिस हे, अब बदबू करत हे। कइसे? है नी? हाँ, ये शरीर बदबू करथे। हाँ। है नी? काकर आँखी बने हे अतका झन में? मुंह कान झन धो, गड़बड़ हो जाए। सुत उठ के मुंह धोए लाग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते शरीर हा, हाँ, कब तक कीमती हे? जब भगवान के निवास हे तब तक, अउ भगवान के निमित्त ये शरीर चलत हे तब तक। अब एकर से विमुख हो गे त शरीर के कोई कीमत नहीं हे। राधा भगवान से विमुख होइस नी, तब तो शरीर बिगड़ गे ददा, कुरूप होए लगे, न खाना न पीना, आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, ले अब्बड़ सुंदर हस त ले रहे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी ल तक त्याग दिस। हाँ, कन्हैया, जब तक दर्शन नी देबे, तब तक मैं प्राण, हाँ, मोर नी बाँचे, दया कर मालिक, कहिके राधा के स्थिति ल देख के ग्वालिन मन रोना पड़ गे। अई, काबर कन्हैया एकर रुष्ट हे या? सब ल हमन ल दर्शन देथे, ए मन ल काबर दर्शन नी दे? कहिके राधा रोए लग गे, मालिक, मोला दर्शन तो दे देते। कन्हैया ल याद करत हे, पुकारत हे। भगवान कन्हैया 15 दिन बीत गे, ओला दर्शन नी दीस, अउ दर्शन नी दीस तब, हाँ, ग्वालिन मन कहे लग गे, प्रभु, कम से कम राधा ला दर्शन दे देते। हाँ, काबर ओला तरसात हस, तोर बिना ओकर प्राण नी बाँचे कहिके राधा रो रो के पगली बरोबर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान के याद करत करा, हाँ, रो रो के खाना ना पीना कुछ नहीं, शरीर दुर्बल हो गे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा ओकर प्राण नी बाँचे महाराज, दर्शन तो दे देते, कहि कन्हैया ल बताइन ना। तब कन्हैया कथे, अरे, अतका दिन राधा ल तरसाए हों, त आज ओला प्रसन्न मुद्रा म दर्शन दूहूँ कहिके कन्हैया लीरा रच दिस। कन्हैया, अइसने जाके मिलहूँ त मोला बखानही कस के, तब ओला हंसा देथों तब जहूँ कहिके वो गोधियारिन के रूप धारण कर लिस कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवन्निन के रूप धारण करत हे, माई लोगन बन गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लुगरा पहिरिस, अउ लुगरा पहिरे हे त मुड़ ढांके हे। ये माता मन के मर्यादा हे दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय का। अतका नावा नेवन्निन। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हों। अतकी थोरे हे गा, कौंलाझर में अउ हे, कई झन आएच नहीं। चल नया, आज दूसरा दिन होगे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे दुखही। अरे एको कनी त आ जा भगवान के कथा में, जे नी आहे अपन अपन परोसी ल देखो, अउ नी आहे तेल काली केचकत नानहूं, चल दू दिन ल सिरा डारे कहे। अरे भगवान के कथा में त आना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा। हाँ, कन्हैया, हाँ, गोधियारिन बन गे, लड़की बनत जे भगवान परमात्मा हे तेहा, एको कनी सुंदर दिखही जी, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, अभी जानत डभरा में, अभी रेंगत होही, यहाँ मोट के बनइस। खाना खा लिए कथा, निकई दुखही, आधा रात हो गे हे ते। कइसे? रायपुर में जा डोकरी मन मेकअप कर रही, यहाँ भांवल काट डारते, यहाँ दिल। ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल ले मुड़ देथे ना, अउ मुड़ दी ते मुड़ दिस, वहा एब्रो, अइसे धनुष बनाथे। अउ ओला रंगई ते रंगई जिनी जुड़ाय, हाथ दे म लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, ये मन ले हे, मन कंझट में फंसे होही। हाँ, सट ले बतात, ये मन बतातिन ददा, त ये मन बतात। है नी? हाँ। अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने ल देखथों त कहि देथों, "घो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। तोर फेस हे तेकर हिसाब से पहिर ओढ़, मेकअप कर। कइसे? हाँ, घात सुंदर फबे हे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। डर्रा जाय, अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूह के सही नी दिखे वो। तब बेढंगा टाइप के करथे तेला कहत हंव भई, अउ फबे तेला नी कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री झन देखो मोला। कई झन मन गुर्री गुर्री देखत हे। हम तो लगाए हन, ओकर पइसा के थोरे हे कहे। अई तोरे पइसा के गा, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। है नी? अपन रूपी भोजन, अपन रूपी सिंगार। दूसरा के मन भा जाय, है नी? उही सिंगार हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।